पहली ना मठपारा करके एक जगह है जी। रायपुर में। जी। तो मठपारा में रहत रहेंव मैं पहली। जी। अभी तो डहार पूरा चौड़ा सड़क बन गए हे, जी। ये है, लेकिन जब मैं आज से 25-30 साल पहली रहत रहेंव ना, जी। तब वहाँ पूरा माटी के घर रहिस हे और खपरा वाला। बाद में माता पिता के का कुछ रहिस, कहाँ रहिस हे, ओकर गांव कौन सा है, पुराना गांव, वो सारा चीज सबसे पहली क्वेश्चन में हमन सर के साथ गोठ बात करथन। तो सर, सबले पहले ये दर्शक मन ला बताओ सर कि आप जब छोटे रहे हो, वो समय आपके गांव कौन सा रहिस हे, ओकर बारे में थोड़ा बताते हो। गांव कौन सा, माता पिता मन का कुछ आप मन ला शिक्षा दीक्षा दीस, ये सारा चीज आप मन बताओ। जी, जी। मोर गांव तो ऐसे देख ओकर जिम्मेदारी बहुत ज्यादा रहिथे, लेकिन वो सुख जो है, लोकेश सर ला नहीं मिल पाइस, ओकर सीधी जिम्मेदारी माता के ऊपर हो गया। और माता जो है वो चीज ला सिखाइस कि भाई तोला महत्व का चीज के है, जीवन में जीना है तो फिर का करना चाहिए करके। तो वो सारा चीज ला झेलते हुए फिर वो स्थिति परिस्थिति से बढ़ते हुए सर हा पढ़ाई करिस। हाँ सर, एक पढ़ाई के बारे में आप फिर से जानबो हमन ह। हाँ। स्कूल तो कहाँ तक आप मन पढ़े हो? मैं पाँचवीं तक तो मैं, जो पुराना मोहल्ला रहिस, वहीं एक अच्छा स्कूल रहिस हे, बहुत अच्छा स्कूल रहिस हे, जहाँ मैं पढ़ाई करे हूँ। जी। ओकर बाद छठवीं से मोर सिलेक्शन हो गया नवोदय विद्यालय में, जी। जवाहर नवोदय विद्यालय माना कैंप में। जी। वहाँ अपन एरिया के सबसे टॉपर मन के ही सिलेक्शन होथे और गवर्नमेंट ओकर बाद। सो डियर संगवारी हो, अभी हमन लोकेश देवांगन सर के घर में, आप मन देख सकत हो, ये पियत हन यार, का जाथे यार, कौन सी स्टीम वगैरह, ठंडा वगैरह जुगाड़ करिस सर पूरा। यहाँ व्यू आप लोग देख सकत हो। पिए के बाद में थोड़ी मारती है। अरे यार, गलती हो गया भाई, सॉरी। ज्यादा नशा लगा। तो डियर संगवारी हो, आप मन देख सकत ह, सीजी नरेश के पूरी तरीका से तैयारी चलत हे। वाइट वाइट के पूरा आप मन देख सकत ह। देख सकत हो, लोकेश देवांगन सर अभी आने वाला, जस्ट फ्रेश होके बैठे वहाँ पर, बाइट वगैरह पूरा तैयारी चलत हे, है ना? तो अपन देख सकत हो, सर भी आगे पहन कर पूरी तरीका से। यही चल रहा है। ये देख सकत हो। हाँ, वो है, वो है। एक मिनट, कटत थोड़ी है। तो लगातार कमेंट्स आवत रहिस हे कि लोकेश देवांगन सर से आप मन हा ओखर से मुलाकात करो, ओखर इंटरव्यू लो करके। वो सपना हा आज पूरा हो गए और आप मन के पूरा हो गए, मोरो पूरा हो गए। और सबले पहली लोकेश सर के हमन हा बहुत बहुत स्वागत करथन। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहली तो मैं यहाँ आप मन के और छत्तीसगढ़ के जनता के धन्यवाद करना चाहूँ। समस्या नहीं है यहाँ पे। जानकारी दे दे। दे देथे। कई झन मन करा ले, मौका देना रहिथे। कई झन करा ले, ओकर बाद नहीं देवय। जी। अरे भैया, पिक्चर नहीं चलिस, जी, जी। तो बजट नहीं है।